प्रेजेंट बाय शारदा म्यूजिक मैनेजर। हमारा सखा चाड़ा बुझाला आप सुन रहे हैं सोनू समर चौहान। म्यूजिक डायरेक्टर डीजे नीतीश नवादा। मिक्स बाय सुभाष। जाई में ना ससुरा मारेला भसुरा देवर के चले ना सोहाला सखी सैया हमरो जाई में ना ससुरा मारेला भसुरा देवर के चले ना सोहाला सखी सैया हमरो सखी सैया हमरो हमारा त मौगे बुझाला सखी सैया हमरो हमारा त खाचाड़ा बुझाला सखी सैया हमरो हमारा त खाचाड़ा बुझाला सखी सैया हमरो मंगरा नवादा। हमारा त खाचाड़ा बुझाला सखी सैया हमरो मारे खातिर रोजे रोजे खोजेला बहाना सोभे डेराला घर में गोरीला न माना गोरीला न माना मारे खातिर रोजे रोजे खोजेला बहाना सोभे डेराला घर में गोरीला न माना दारू पी के घरवा में जब जब आवे ओकर रोहनिया तो हमरा न भावे ओकर रोहनिया सखी हमरा न भावे देवरा मुदैया हो बड़का कसैया ओकरे फेरा में रहेला सखी सैया हमरो सखी सैया हमरो हमारा त मौगे बुझाला सखी सैया हमरो हमारा त खाचाड़ा बुझाला सखी सैया हमरो हमारा त खाचाड़ा बुझाला सखी सैया हमरो मंगरा नवादा। हमारा त खाचाड़ा बुझाला मिक्स बाय सुभाष सिंह। सखी सैया हमरो जनती जे पहिले त करती न शादी मन करी ओकारा के जेल भेजवा दी जेल भेजवा जनती जे पहिले त करती न शादी मन करी ओकारा के जेल भेजवा दी सोनू सावन से कैसे बताई हरदम में हमरा से करेला लड़ाई हरदम हमारा से करेला लड़ाई राइटर रामजी दीवाना रे सखी हरदम में बहरा कमाला सखी सैया हमरो सखी सैया हमरो हमारा त मौगे बुझाला सखी सैया हमरो हमारा त खाचाड़ा बुझाला सखी सैया हमरो प्रेजेंट बाय शारदा म्यूजिक मैनेजर।